हाँ? भाटा कहाँ ट्रेन में था भाई, मालूम है तू कंफ्यूज है। ठीक कहाँ था फोन लगा, ठीक है। नहीं है मेरे पास। कहाँ पड़ता हूँ? नहीं है ना यार। 10 बजे कम से कम। नहीं है। संगवारी हो, आप मन ला लगही कि मैं ओला पैसा नहीं दे हूँ, मतलब गंदा गंदा, मतलब ऐसे वर्ड बोले हूँ। बर्गर किंग है नहीं। मेरी उम्र के नौजवानों। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ सबो झन के फिर से मोर एक ठन नवा ब्लॉग में गाड़ा गाड़ा स्वागत है। अउ संगवारी हो, मैं जात हूँ अभी एक ठा ऑर्डर छोड़े ला। 20 रुपये। क्या? नहीं है यार मेरे पास। हाँ? नहीं है मेरे पास। कहाँ पड़ता हूँ? नहीं है ना यार। 10 बजे कम से कम। नहीं है। त संगवारी हो भाई, ये जो भी आदमी आय रहिस ना भाई, ये मतलब ऐसीच करथे यार, बोलथे मतलब कि 10 रुपये दे दे, 20 रुपये दे दे, लेकिन भाई ये ह मोर जगह दो बार हो गया यार, भले ही मोला नहीं चिन्हत होही नहीं, लेकिन मैं एला चिन्ह रहे हूँ, पता है। वो दे जात हवय, अउ जेकर जगह जाथे ओकर जगह ऐसीच मतलब करथे, रोए कस करही, 10 रुपया दे दे, 20 रुपया दे दे। अउ वो काबर मांगथे पता है? दारू पिए बर। भाई ये मोर जगह एक बार नहीं, कई बार मांग रहे, है नहीं? त आज भैया मैं अभी काम में आ चुके हूँ अपन, और मैं जात हूँ अभी एक ठा ऑर्डर छोड़े ला, और मोर ऑर्डर देख सकत हो, एमा हवा, ये दे, ये दे, एला उठाओ भाई मैं पंडरी मार्केट से, और अभी मैं जात हूँ सिविल लाइन वाला जोन में, हाँ देख सकत हो, ये दे, है नहीं? त अभी एला छोड़हूँ, ओकर बाद अपन फिर से दूसरे ऑर्डर के तैयारी में चलबो। संगवारी हो, आप मन ला लगही कि मैं ओला पैसा नहीं दे हूँ, तो गंदा गंदा मतलब ऐसे वर्ड बोले हूँ, तो भाई ऐसे बिल्कुल नहीं यार, वो ना मतलब एकदम एक्टिंग में ना एकदम नंबर वन है। का बोलथे पता है, मैं भाई भाटागांव से आता हूँ, 2 किलोमीटर हो गए, 5 किलोमीटर हो गए, वहाँ से चला चला आता हूँ घड़ी चौक, घड़ी चौक सीधा जाना, घड़ी चौक साइड से तो आ रहे हो यार, सीधा जाना और इधर राइट साइड मुड़ जाना, ठीक है? सीधा सीधा जाना, उसके बाद ना इधर आएगा और इधर आएगा, लेकिन इधर साइड मुड़ जाना, फिर सीधा सीधा जाना, आ जाएगा घड़ी चौक। संगवारी हो, घड़ी चौक पूछत हवय भैया, हाँ, बता देंव मैं, हाँ, मोला भी ओतेक ज्यादा नॉलेज नहीं है, तभी बता देंव भाई। वो आदमी किसे बोलथे पता है? मतलब 5 किलोमीटर से चलत चलत आत हूँ भाई, 20 रुपये दे देते हो, ऐसे करके मतलब हर झन जगह बोलथे ऐसे। लेकिन भाई देख, मैं है ना भाई ऐसे इंसान हूँ कि आदमी कोई भी देखता ना तो अपन टिफिन ला भी दे देता हूँ यार, खाए बर कई झन ला दे देता हूँ, लेकिन मैं वीडियो वीडियो में डाला नहीं, ना बनाओ नहीं। और भाई एकदम डोकरी ढाक दे देखता हूँ ना तो 20 रुपया, 10 रुपया, 5 रुपया जो भी रहिथे ना मोर जगह अपन साइड से मैं दे देता हूँ यार। लेकिन ना ये झूठ बोल के मांगथे ना, तो मैं वो चीज़ में एफर्ट नहीं डालूँ यार, मतलब जाओ नहीं भाई, मोला ये सब चीज़ पसंद नहीं है, है ना, झूठ बोल के मंगई। और मोर जगह एक बार और मांगे रहिस हवय, तब मैं मतलब तरस खा के हव यार, सही में आत होही। लेकिन अब यही ऐसे ना दोबारा तब जाने भाई कि हाँ ये बेवकूफ़ बनाए वाला सिस्टम चलत हवय करके। मतलब संगवारी हो, अभी तुमन होटल देखत हव ना पीछे में, भाई इसने होटल मन में आवे तो सबसे बड़े का दिक्कत रहिथे पता है? एती हेलमेट ला निकाल, एती एक हाथ में पार्सल ला धर रही, एक हाथ में हेलमेट ला धर रही, और भाई एक मंजिल में नहीं, तीन मंजिल, चार मंजिल इसने में चढ़े लागथे यार, बता, है नहीं? हमर मन का इसने होथे भाई, हमर लड़कन समझत हव ना, लड़का लड़का। तुमन देखे हो यार, टूरी वाला, टूरा वाला, घर वाला, घर वाली, है नहीं? देखो तुमन समोसा वाला, चटनी वाला, मसाला वाला। भाई मैं अभी यहाँ पोहा वाला देख सकत हो, ये दे भाई पोहा वाला, है नहीं? अभी भाई यहाँ के ऑर्डर है नहीं? और मैं यहाँ पोहा वाला, पोहा वाला ऑर्डर उठाए ला। तो भाई हमर रेलवे स्टेशन में घलो देखो यार, हमर इंडिया के फ्लैग कैसे लहरा, गजब यार गजब, देख सकत हो। तो भैया मोला अभी यहाँ आ रहे हो पता है, और देख सकत हो पोहा वाला, पोहा वाला भाई, पोहा वाला बर्गर किंग है नहीं भाई, भले नाम के भाई बर्गर किंग है, लेकिन हमन ला अतना वेट कराथे, अतना वेट कराथे भाई। एक ऑर्डर में ना आधा घंटा हो जाथे यार। वो अभी खड़े ना होते जोमेटो वाला भाई, भाई ओला 1 घंटा के बाद अभी ऑर्डर मिले हे। और ये साइड हमारे एक ठा स्विगी भाई वाला खड़े, अब मोला भाई यहाँ पे लगभग 10-15 मिनट हो गए हैं। ऐसे ऐसे कांड होथे यार हमारे में, समझत हो? जोमेटो में तुमन ला ऐसे ऐसे एकदम कारनामा देखे ल मिलही ना कि तुमन खुदे पगला जा, पता है भाई। लोकेशन कहाँ बतात हे? वही जगह वो भैया खड़े ना, वही दे अभी बोर्ड लगे वो दे व्हाइट कलर के, वहाँ लोकेशन बतात हे भाई, पता है। और ये वाला घर रेस्टोरेंट है भाई, देख सकत हो पूरा सब साइड कॉलोनी वगैरह हवय। और ये रेस्टोरेंट है भाई, देख सकत हो कोनो डाहर लगत हे रेस्टोरेंट कस, लेकिन भाई ये रेस्टोरेंट हरे, पता है भाई। हमन ला ऐसी जगह से ना, मतलब फोटो में समझ ही नहीं आई, सब घर पूरा एक ही एक ही जैसे दिखथे कॉलोनी में, पता है नहीं। और हमन ला एकदम ज़्यादा, मतलब थोड़ा शुरू शुरू में आवे ना त दिक्कत हो जाथे, कौन सा घर हरे, कैसे घर हरे। मैं अभी वो जगह बैठे रहे हूँ यार, एक झन भाई आइस हवय, बतइस हवय, "भाई तोर ऑर्डर हरे का?" करके। तब "हाँ भाई ऑर्डर है" ऐसे करके। त "ये वाला घर नो भाई, ये वाला घर हरे" करके बतइस हवय। तब मैं हाँ ए डहन आ हूँ, देख सकत हो मोर गाड़ी, हमर लाल परी, लाल परी। ये दे भाई सब डहन गंदा गे हे एकर। ये दे, वो दिन धोआहूँ करके सोचे रहे हूँ यार, लेकिन जल्दी जल्दी में भूख भी लगत रहिस, ओकर नाम से धोआया नहीं हूँ। देख के धोआ देबो एला। आने वाला कैसे भी करके कुछ ना कुछ करी डरथे करके बोले जाथे, है नहीं? सही बात है यार, जो बोले ना एकदम राइट बात बोले। भाई देख सकत हो ये दे क्लाउड किचन। भाई यहाँ जोमेटो और स्विगी बस, मतलब यहाँ से ऑर्डर लेथे, समझत हो ना? मतलब जोमेटो और स्विगी बस से यहाँ काम करे जाथे, घर में ही मतलब खाना पीना सब चीज बनाथे ये मन ह। देख सकत हो घर ला देखो तुमन ह, घर ला ए डाहन के घर मन ला देखो, और ये वाला घर ला देखो, और भाई देख सकत हो ये कौन सा कार है, ठीक है, देख सकत हो कौन से कार हरे, और वो कौन सा कार है भी, ये मतलब नाम पता ही समझ आ जाए, है नहीं? मतलब करने वाला कुछ भी कर सकथे यार, अगर चाहथे त, है नहीं? बस ओमा कंटिन्यू लगे रहो और सब झन के टाइम I भाई, है नहीं? बस वो काम में एकदम दिल से और एकदम दिमाग से लगे रहो यार, हर चीज होथे।